ज्वजलपा। भादगाउँ टेलिभिजनया न्ह्यब्वया ज्याझ्वः भादगाउँ विशेषत लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। सर्वसाधारण जनता नाप स्वापू दुगु थीथी विषयस समाजया थीथी हनेबहःपिं अग्रज न्ह्यलुवापिं नाप थीथी विषयस सहलह ब्याकेगु ज्याझ्वः खः भादगाउँ विशेष। अले थौंयागु ज्याझ्वःस नं छम्ह हनेबहःम्ह व्यक्ति चाहिँ थन पाहां कथं झायादी धुंकूगु दु। अले वय्कः नाप झी थौं नेवाः समाजय् नेवाः सञ्चारकर्मी अले नेवाः कलाकारया भूमिका छु दु, अले नेवाःया आन्दोलनय् वय्कःपिनिगु भूमिका चाहिँ गथे यानाः न्ह्यब्वये फइ, थ्व विषयस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले थौंयागु थ्व खँल्हाबल्हाया निंतिं पाहां कथं झायादीम्ह भाजु खः हनेबहःम्ह कलाकार, हनेबहःम्ह सञ्चारकर्मी सुरेन्द्र मानन्धरजु। झासँ वय्कःयात नं ज्याझ्वःस लसकुस याये। सुरेन्द्रजु, ज्याझ्वःस लसकुस दु छितः। ज्वजलपा। थौंकन्हय् छुके व्यस्त, छु यानाच्वनादिया? आः थौंकन्हय् धायेमाःसा झीगु छेँ ज्या जुल। अले आः झी सञ्चारकर्मी जुयाः आः सञ्चार ख्यलय् भचा व्यस्त। अले झी थ्व टेलिफिल्मत दय्केगु, म्युजिक भिडियोत दय्केगु लिसें झी नेपाल भाषाया आन्दोलनय् आः झी कलाकारतय्सं यायेमाःगु भूमिका आः गुकथं यायेमाः। तप्यंक मखुसां भतिचा छाय् धकाः धाःसा कलाकार धइपिन्सं छगू झी आन्दोलनय् छगू मू भूमिका म्हितेगु खः। चाःसां मचाःसां, व हे भूमिकाय् चाहिँ जुयाच्वनागु दु का। हजुर, कलाकारिताया माध्यमं छि थ्व आन्दोलनय् चाहिँ ब्वति कयाच्वनागु दु धकाः नं धयादिल। अले थ्व खनेमदय्क चाहिँ भूमिका निर्वाह यानाच्वनागु दु खँ नं नकतिनि न्ह्यथनादिल। थ्व कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ छिसं गुकथं पलाः न्ह्याकादिया? आः कलाकारिता क्षेत्रय् गुकथं धकाः धायेबलय् जि न्हापां मचांनिसें स्टेजय् वनाः जोक सोक धायेगु, ख्यालः क्यनेगु यक्व हे सोख दु खः। जि क्याम्पसया लाइफय् नं यक्व हे, अले आः छेँय् त्वालय् च्वनेबलय् पासापिं नाप यक्व ख्यालि न्यनाच्वनेगु, जिं अप्वः जोक्सत कनाच्वनेगु, मुक्त कनाच्वनेगु। लिपा गुबलय् जिं चाल कि जि छम्ह नेवाः जुयाः जन्मे जुइ धुंकाः जिं नेपाल भाषाया लागि, झीगु कला क्षेत्रया लागि छुं यायेमाः धइगु जिं नं वाःचाल। अबलय् जि व टाइमय् आः झीसं गुकथं यायेबलय् जि मात्र कलाकार चाहिँ मखु, जि बाजं बिजं नं थाना, बाजं नं स्यना मस्तय्त, जि यक्व मस्तय्त झीगु कला संस्कृति ल्यंकातयेगु धइगु झीगु नेपाः देय् ल्यंकातयेगु खः। छाय् धकाः धाःसा थन गुलि नं झीगु नेपाःया म्हसीका धइगु विदेशय् विशेष यानाः दक्व भाषाभाषीया कला संस्कृति नं खः। उखे मध्ये मू भूमिका धइगु झी नेवाःतय्गु छगू तजिलजि खः। व हे स्वयेत म्होःम्होः पर्यटकत थन वइ। यदि झीसं व हे जगेर्ना याये मफुत धाःसा कन्हय् झीगु अस्तित्व ल्यनी मखु, झीगु नेपाली अस्तित्व झीसं गु किसिमं फु, व हे हिसाबं चाहिँ जुइ जुल का थुके। हजुर, मचाबलय् दबुलिइ दनाः चाहिँ जोक्सत ख्यालः न्ह्यब्वयेगु चाहिँ थःगु पति व छगू ट्यालेन्ट पाखें चाहिँ छि कलाकारिता क्षेत्रय् दुहां वःगु धकाः खँ कनादिल। आः धयादिसँ, व मचाबलय् छगू ट्यालेन्टयात चाहिँ कलाकारिताया रूपय् हे न्ह्यःने यनेमाः, छम्ह कलाकार हे जुइमाः धकाः चाहिँ छितः सुनां प्रेरित यात, सुया प्रेरणा चाहिँ छि स्थापित कलाकारया रूपय् चाहिँ थन न्ह्यःने दने फत? आः व धायेबलय् चाहिँ नि जिं यक्व न्हापा स्टेजय् ख्यालःत स्वयेगु। अले व टाइमय् जिं नं ख्यालः स्वःबलय् जि स्टेजय् च्वनाः स्वयाच्वनागु, ओहो, जिं नं छकः थ्व दबुलिइ दने दुसा गय् जुइ धकाः। अले जि न्हापा क्याम्पसय् इलय् जिमिथाय् छगू ठ्याक्क ल्वःमन, छगू चकना साहित्य पाला जि सरस्वती क्याम्पसय् ब्वनागु जुल। अबलय् जिं नं म्हितेगु धकाः धायेबलय् छ मज्यू थथे हे धकाः धाल। तर जिं व ख्यालः स्वःबलय् जिं एकदमै अबलय् जिं बिचाः याना कि जिं छकः आः थ्व हे दबुलिइ, थ्व एकदमै जिं हे ख्यालः च्वयाः म्हितेगु धकाः जिं छगू प्रण याना। व धइगु चाहिँ नि इख यायेमाः, तर जिं उइत पोजिटिभ रूपं कयाबलय् थन्थाय् तक थ्यंगु। जिं यदि नेगेटिभ रूपं कयाः व गु चकना साहित्य सरस्वती जिं ठ्याक्क थ्व हे ला धाये मफुत, गन ग्वय् सामा, गन छु छु दु मखु ला। आः जिं, ए, जि थथे याये द मत धकाः ल्वाःगु खःसा जि थ्यनी मखु। तर जिं व चिजयात बांलाः रूपय् चाहिँ नि च्यालेन्ज रूपय् कयाबलय् थ्व थ्यंगु। अय्‌जुयाः झीसं छुं नं कथं वनेबलय् चाहिँ नि सुइनाप नं चाहिँ नि प्रतिस्पर्धा यायेमाः, तर पोजिटिभ रूपय् कायेमाः चाहिँ नि। नेगेटिभ रूपं काल ला उखे बांमलाः जक रूप काइ, पोजिटिभ रूपं कयाबलय् थन थ्यंक थ्यंगु। अले व हे कथं जिं 54 सालय् जिं हे ख्यालः च्वयाः, this is Nepal धाःबलय् जिं हे ख्यालः च्वयाः जिं हे म्हितूगु। अबलय् द छगू लुमं झी अग्रजतय्गु चाहिँ नि आशीर्वाद न्ह्याबलें दयेमाः धइगु छगू छु धकाः धाःसा व इलय् झी आः नेपालय् न्हापांम्ह नायः मखु ला, नायः भाजु शिवशंकर मानन्धर तसकं लोकंह्वाःम्ह पति। वय्कलं न्ह्यःने च्वनाः स्वयाच्वं। अले जिं ख्यालः क्यनेसातं वय्कः दनाः स्टेजय् वयाः का, छ फलानाम्हसिया काय् मखु ला, बद्री मानन्धरया काय् मखु ला, का छं चाहिँ नि छुं नं यानाः क्यनी धकाः वय्कलं द आशीर्वाद ब्यू आःतक लुमं का दु नि। आः व हे आशीर्वाद कथं नं जि थन तक थ्यंगु धायेमाल का। अय्‌जुयाः न्ह्यागु न्ह्याथे धकाः धाःसा झीसं गु अग्रजत खः, वय्कःपिन्सं क्यंगु लँपुइ नं झी वनेमाः नि। अले व लँपु आः जिं मेपिं न्हू पुस्तायात नं स्यने सकल धकाः धाःसा झीगु थ्व निरन्तरता जुइ थें च्वं का। हजुर। छगू इखया रूपय् चाहिँ छिसं थःत थ्व कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ थौं तक चाहिँ दने फत, थने फत धकाः खँ कनादिल। आः धयादिसँ, छिं थःम्हेसित चाहिँ गुकथं म्हसीकेत यय्कादी, छम्ह कलाकार वा छम्ह सञ्चारकर्मीया रूपय्? आः खय्त ला जि न्हापां कलाकार रूपय् वयागु खः, अनं लिपा सञ्चार ख्यलय् वया। हजुर। आः नितां रूपं धायेमाल का। तर आः तक नं झी छितः लुमं जि, न्हापा न्हापा रेडियो नेपाल धाःगु छगू जक दु। व इलय् चाहिँ नि झी पिया पिया छगू इलय् जम्मा 10 मिनेट नेपाल भाषाया ज्याझ्वः न्यनेगु, अनं गु 52 सालय् एफएम चले जुल। हजुर। अनं भतिचा झी न्ह्याः वन। व इलय् जि छम्ह लिसनर का, जि छम्ह श्रोता का, जिं फोन जक याना, एफएमय् जोक सोक धायेगु, अथे यायां लिपा द झी इमेज च्यानलम्ह आरके मानन्धर जुन, अले व प्रोग्राम त यक्व यक्व न्यं का, छं चाहिँ प्रोग्रामय् चले यायेमाल धकाः सःतल। अनं द टिभी नं वय्कलं ह्वःताः बियादिल। अले वय् कथं वना, तर उइसे न्ह्यः चाहिँ जि यक्व दबुलिइ चाहिँ नि ख्यालःत क्यने धुन का जिं। हजुर, हजुर। छम्ह लिसनरया रूपय् जुजुं जुजुं लिपा छम्ह प्रोग्राम निर्माता, प्रोग्राम दय्केम्ह, प्रोग्राम चले याइम्ह हे व्यक्ति जुयादिल। हजुर, आः धयादिसँ, थ्व थौंकन्हय् गुलि नं ज्याझ्वःत छिसं यानाच्वनादीगु दु, व ज्याझ्वःपाखें चाहिँ व मू आजु चाहिँ छु खः? व ज्याझ्वःया आजु मात्र झी श्रोतापिन्त इन्टरटेनमेन्ट बीगु जक मखु कि, इन्टरटेनमेन्ट ला बीमाः मखु ला। तर जिं न्हाचः नं धया कि झीसं झीगु ज्याझ्वः न्ह्याकेबलय् झीगु नेवाः ख्यलय् झीगु कला संस्कृति नं नाप नापं न्ह्याःवनेमाः। अले झी न्हू पुस्तायात नं गय् यानाः नेवाः भाय् स्यनेगु ले। खय्त ला न्ह्यागु भाय् ल्हाःसां ज्यू। उकी छुं हे बन्देज मरु, झी नेवाः जुयाः चाइनिज, इङ्ग्लिस, नेपाली दक्वं ल्हाये। हजुर। तर झी नेवाः जुयाः जन्मेगु झीगु भाय् त्वःते मज्यू नि धकाः। आः जिं थौंकन्हय् न्हूपिं पुस्तापिन्त यक्वसियां नेपाली भाय् ल्हाइ मखु ला, आः थौं मिस नेवाः धकाः धाइ, इमिसं पिने खँ ल्हाइबलय् नेपाली भाय् खँ ल्हाना ब्यू। हजुर। तर छम्ह नेवाः नाप ल्हाइबलय् मेम्ह नेवाः नाप नेवाः भाषां खँ ल्हानादिसँ नि, जिगु इनाप थ्व हे खः। मेबलय् न्ह्यागु हे भाय् खँ ल्हायेमाः। हजुर। अथे मयात धकाः धाःसा झीगु अस्तित्व हे ल्यनी। अय्‌जुयाः न्हू न्हू पुस्तायापिन्त जिं थ्व एंकरिङ यायेगु नं स्यनाच्वनागु दु। न्हू न्हूपिन्त हयाः जिं, न्हू न्हूपिं कलाकारपिन्त चाहिँ नि थ्व ख्यलय् थथे याना वनेमाः नि झी धइगु नं जिं स्यनाच्वनागु दु का। यदि झीसं सःगु मेपिन्त मस्यन धकाः धाःसा झीके तुं खतम जुयावनीगु दु नि। पक्कै नं। हजुर, गु छिसं नकतिनि नं धयादिल, संकिपा दय्काच्वना, अले थीथी ज्याझ्वःत नं न्ह्याकाच्वनादीगु दु धकाः, अले नेवाः भाय् ल्यंकेगु निंतिं न्हूगु पुस्तायात हस्तान्तरण यायेगु निंतिं चाहिँ थीथी ज्याझ्वः यानाच्वनादीगु खँ न्ह्यथनादिल। नापं संकिपा नाटकपाखें चाहिँ छिसं व्यंग्यात्मक रूपं चाहिँ गु खँत क्यनादी, ख्यालि कथं क्यनादी, व चाहिँ जस्ट इन्टरटेनमेन्टया लागि जक जुयाच्वंगु दु कि वय्कःपिन्सं चाहिँ थ्वं धाःगुपट्टि हसना चाहिँ थुइकाच्वंगु दु कि मदु? पक्का व झी, यदि जिं थ्व व्यंग्यात्मक रूपं यानागु हसना चाहिँ नि श्रोतापिन्सं ला यक्व हे थुइकाच्वंगु दु, यक्व हे न्यनाच्वंगु दु। जिं गुलि नं ख्यालः क्यनेबलय्, अन चाहिँ नि झी पाहांपिं वइबलय् दक्व तःधंगु जिगु आजु धइगु हे छु धकाः धाःसा श्रोतापिनि ला झी जनतापिनि यक्व हे थ्व गु शासक वर्गतय् न्हापांनिसें झी आः तक नं झीगु प्रजातन्त्र वये न्ह्यः नं झीगु भाय्‌यात दबे यानातःगु खः। हजुर। आः नं अथे जुयाच्वंगु दु नि। झी नेवाःतय्‌सं थुइका काये मफइच्वंगु जक खः का। हजुर। द छगू दुःख ताःगु छु धकाः धाःसा गुलि नं झी नेवाः नेतात पिहां न्ह्यागु हे पार्टी जुइमाल। तर वय्‌कःपिं नेवाःतय् द्यः मजुसे झी पार्टीया च्यः जुयाः सनाच्वन, व हे दुःख ताः दु नि। हजुर। न्ह्यागु हे पार्टी वंसां कम से कम झी नेवाःतय् द्यः जुइमाल नि। पार्टीया च्यः जुइ जक मखु, न्ह्यागु हे पार्टी वंसां नेवाःया झीगु भाषा, कला, संस्कृति न्ह्यःने यंकेमाः धइगु जिं हसना बियाच्वनागु दु का। आः जिं हरेक किसिमं, गु किसिमं ज्यू, आः व्यंग्यात्मक रूपं यायेमाल गबलें गबलें मखु ला। आः छकः निकः चाहिँ नि व ख्यालः क्यनेबलय् तसकं लय्‌ताय् जिं द छकः लुमं थ्व चाहिँ नि, जिं उलिमछि झन्डै झन्डै 100, 150 वटा मयाक स्टेजय् प्रोग्राम याना थन हे आः झी ख्वपय् झी थ्व नारायणमान बिजुकुछे जूगुलिं छगू तःमुँज्याय् जिं झन्डै झन्डै गुगः झिगः थन अथे ख्यालः प्रस्तुति याना। हजुर। अबलय् नं अन गु न्यंकेमाःपिं व्यक्तित्व दइबलय् ठ्याक्क वय्‌कःपिन्त तप्यंक मिखां व न्हाय्‌पनय् दुहांबलय् तसकं अथे त्रिशूली छकः जिं ख्यालः क्यनाबलय् अबलय् झी मन्त्रीपिं हे वःगु दु का, प्यम्ह न्याम्ह मन्त्रीपिं। अले स्टेजय् च्वनीगु, स्टेजय् च्वंबलय् जिं अन हे अन द स्पटय् जिं व्यंग्य दय्‌काः अन हे धइबलय् व चाहिँ तसकं न्ह्यब्वल। अले जूबलय् इमिगु न्हाय्‌पनय् अबलय् दुहां वन छु। अले इमिसं चाहिँ नि व चिजय् लिपा भाषण ब्यूबलय् फलानाम्हेस्यां थथे धाःगु, झीसं थुके सुधार यायेमानि धकाः जिगु ख्यालः सियासा नं धाःगु, कम से कम वय्‌कःपिनिगु न्हाय्‌पनय् दुहां वनी नि। हजुर। व हे तसकं न्ह्यब्वः ताः का। हजुर, वय्‌कःपिन्त न्यंकेगु हे निंतिं छिसं ध्याचू न्यंकादी, ख्यालः न्यंकादी, मला। अले वय्‌कःपिन्सं न्यनाः वइत भाषणय् नं ट्रान्सलेट याःगु खँ नं कना हे दिल। तर वय्‌कःपिन्सं व व्यवहारय् लागू याःगु दु कि मदु जि? व हे ला विडम्बना व ह्यूपाः वःगु दु कि मदु? जस्ट ख्यालःया रूपय्, जिं ख्यालःया रूपय् वय्‌कःपिन्त कना मखु ला, तर नेतातय् स्वभाव धइगु गय् जुइ धकाः तसकं ग्यानापुसे च्वं दु नि। वय्कःपिन्सं भोट कायेया लागि झीत न्ह्याथे यानाः नं यय्की। आः नं झी नेवाःतय्त न्ह्याथे यानाः नं यय्काच्वंगु। हजुर। तर नेवाःतय्सं थुइके मफइच्वन। व हे विडम्बना खः का। हजुर। इमित न्ह्याक्व हे न्यंकूसां इपिं सत्ताय् थ्यनेगु लागि ज्यू, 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 ज्यू धाइ, लिपा सत्ताय् थ्यनेगु थःया स्वभाव क्यनी इमिसं। त नेवाःतय् छगू छु स्वभाव दु धाःसा राजनीति याये मज्यू, तर थःगु ज्या चाहिँ यानाच्वनेमाः धकाः चाहिँ कर्मशील जुयाच्वनी। तर राजनीति यायेमाः धकाः चाहिँ गुलि नं न्ह्यःने वयाच्वंगु दु राजनीति थुइकाः, मला। हजुर। न्ह्यः वःपिन्त चाहिँ उलि अथे जुयाच्वंगु खने मरु, इमित चाहिँ युज जक यानाच्वंगु दु। व शक्ति सम्पन्न व सत्ताय् चाहिँ छाय् थ्यने मफु खः नेवाःत? आः सत्ताय् सुइगु कमजोरी चाहिँ व जुयाच्वंगु जुइ। सत्ताय् थ्यने मफु धइगु कारण छु धकाः धाःसा, धायेत ला जिं जातीय रूपं धाये मज्यू, सुइतं धाये मज्यू, मखु ला। हजुर। त छगू खँ गय् लुमन धकाः धाःसा, थ्व भतिचा कने ज्यू कि मज्यू धकाः, झी थनि गुलि वर्ष न्ह्यः बैंकक धइगु चिज चाहिँ नि अनिगु धिबा। हजुर। झीगु 6 तका बराबर इमिगु अबलय् 2 तका 3 तका थ्यंगु। तर आः अन 6 तका बराबर झीगु 4 तका थ्यनीगु, झी गुलि ल्यूने लात ले। अले जिं न्यनागु बैंकक थपाय्सकं छाय् विकास जू धाःबलय् अन चाहिँ नि सत्ता चलाइपिं ब्रह्मतु मरु का। झीथाय् नेपाली दु, अय्‌जुयाः झी ल्यूने लानाच्वंगु धाइ ने। झी नेवाःत नं, हजुर। खालि आः थन गुलि नं राजनीतिक ख्यलय् चाहिँ नि हाबी जुयाच्वंगु हे छगू वर्ग जक जुयाच्वन। मखु ला, व वर्गतय्सं झी नेवाःतय्त नं युज यानाच्वन, तर नेवाः नेतातय्सं जिं न्हाचः धया नि थुइके मफइच्वन दु नि। झी हरेक पार्टी लगे जुइमाः, गुम्हं कांग्रेस, गुम्हं एमाले, गुम्हं माओवादी दक्वं लगे जुइमाः, तर झीगु पलाः ल्वःमंके मज्यू दु नि। आः झी गुलि नं नेवाः नेतात जुयावनी, न्ह्यानातःगु लँ ल्वःमंकाः कि छु इमिसं। हजुर। जिं गु लँ फिनाः थ्व थासय् थ्यन ले, जिं गु लाकां न्ह्यानाः थ्व थासय् थ्यन ले, व लाकां त्वःतल ला, व लाकांयात लिफः स्वयेगु चलन मरु। अय्‌जुयाः झी सत्ताय् थ्यने मफु दु नि। खास चाहिँ नि कारण जुयाच्वंगु थ्व का। हजुर, मेगु छगू खँ नं। आः थ्व स्वनिगः ला झी नेवाःतय्गु थाय् धकाः दक्वसियां नं स्यूगु हे जुल। तर स्वनिगलय् दुने हे नेवाःतय्सं नेवाःतय्गु थाय् हे छाय् चाहिँ थः नायः जुइ मफु? छाय् मेपिनिगु क्वय् चाहिँ च्वनाच्वनेमाःगु खः? व हे ला जिं न्हाचः धया नि, हजुर। झी खालि कतःपिनिगु च्यः जक जुयावनीगु थ्व दास मानसिकता गबलय् तक झीसं हटाये फइ मखु दु नि। अबलय् तक झी थाहां वनी मखु। हानं झीगु ह्युमन नेचर धइगु छगू छु जुल धकाः धाःसा, आः कन्हय् छुं नं ज्याझ्वःत जुल धकाः धाःसा, ए, झीसं थथे यायेमाः का, झी नेवाःत थाहां वनेमाः, कन्हय् चुनाव वल ला, आः छगू धाइ नि, झी जात्रा पर्व वल ला नेवाः एकता धाइ। कन्हय् चुनाव वल ला थीथी पार्टीया झन्डा ज्वनाः झी नेवाःत कता कता का। अय्‌जुयाः नं पानाच्वंगु का। अथे चाहिँ जुइ मजिल का। अथे मजुसे झीसं झीगु लागि यायेमाः नि धकाः छुं ज्या जागृत जुयावन धकाः धाःसा अझ धाये कि छगू च्यालेन्जिङ रूपं जिं धाये फु कि यदि कन्हय् स्वनिगलय् चुनाव जुल धकाः धाःसा झी नेवाःत छतिं छप्पँ जुयाः ल्वात धकाः धाःसा सुनानं त्याके फइ मखु नि का। आः जिं थ्व चिज यक्व थासय्, थन जक मखु, वीरगञ्ज छेँय् न्याः थासय्, अन चाहिँ नि यक्व अन च्वंपिं दुसां अन नेवाःतय् थुलि बाहुल्यता दु कि जि वीरगञ्जय् निकः स्वकः जिं ज्याझ्वः क्यं वन। अले अन च्वंपिन्सं झी नेवाः एकता यायेमाल धाःबलय् जिं थनयागु पति कला संस्कृति ज्वनाः जिमिसं धिमे ज्वनाः अन धिमे, लाखे प्याखं यक्व क्यनाबलय् इपिं एकदम प्रभावित जुयाः थन नं आः थ्व थ्व यायेमाल छाय् धाःबलय् जिपिं छुं ज्या वीरगञ्जय् नेवाः जक मिले जुयाः दन धाःसा मेपिन्सं त्याके फइ मखु। झीत, झी छतिं छप्पँ जुइ धकाः झीत डिभाइड यानातःगु दु नि। झीत गुम्हेसितं छम्ह, गुम्हेसितं छम्ह धकाः झीत दिमागय् मेगु पति की थुइतःगु दु नि। हजुर। झीके नेवाः की दयेमाः धइगु हे झीसं ल्वःमनी धुंकल का झी नेवाः लागि। हजुर। गु नकतिनि नं धयादिल छिसं नेवाः छतिं छप्पँ जूसा न्ह्यागु नं जुइ फु धकाः। हजुर। अले इतिहासय् नं व साक्षी दु मला। तर स्वनिगलय् दुने थीथी नेवाःतय्त मिटे यायेगु निंतिं नेवाः सम्पदाय् अतिक्रमण जुयाच्वंगु दु। हजुर। उ ख्यलय् चाहिँ छाय् नेवाः छतिं छप्पँ जुयाः चाहिँ ल्वाये मफुगु खः? थन सुनां युज यानाच्वंगु दु कि नेवाःतय्त मला? उ जुयाच्वंगु हे खः। नेवाःतय्त चाहिँ युज हे जुयाच्वंगु दु। नेवाःतय्सं वाः चाय्के मफु धइगु हे छगू तःधंगु विडम्बना। अय्जूगु निंतिं जिं थ्व ख्यलय् पलाः न्ह्याकाच्वंगु, जिं इन्डाइरेक्ट रूपं, डाइरेक्ट रूपं मखु, झी छतिं न्ह्याबलें जुइमाः नि। आः द छकूचा खँ ला आः जिं व ला लिपा धाये, झी प्रजातन्त्र वये न्ह्यः 46 साल गु आन्दोलन जुइ न्ह्यः झी नेवाःत हरेक पार्टीतय्सं छतिं छप्पँ जुयाः ल्वानाः प्रजातन्त्र वल। तर प्रजातन्त्र धुंकाः नेवाःतय्त गथे गये मस्यू, गुम्हं छगू पार्टी, गुम्हं छगू पार्टी जुल, अले व पार्टी लागि झीसं थथे यायेमाः, अन थाय् नेवाः ल्वःमंकाब्यू का। यदि आः तक नं लाःनि छुं नं मस्यंनि दु नि। झी ला स्यू मरुनि, झी नेवाःत ला आः तक नं दनि, झीगु कला संस्कृति धइगु ला यक्व हे दनि। हजुर। उइत झीसं दक्वं छतिं छप्पँ जुयावने फत धकाः धाःसा आः तक नं झी छगू थासय् थ्यनी दु नि। आः थ्व जागृति धइगु जिं जक मखु, छि सञ्चारकर्मी जुयाः छिं नं थ्व यायेगु चाहिँ छगू दायित्व खः, जिगु नं खः। हजुर। हरेक नेवाः सञ्चारकर्मीतय्सं थ्व चिजय् आः गु छिं थ्व ज्याझ्वः न्ह्याकादिल, थ्व छगू नं आन्दोलन रूपय् खः नि। हजुर। मखु ला, द न्यनाच्वंगु धइगु नं झी थ्व नेवाः भाषा, कला, संस्कृति जागृत यायेमाः, अथे हे जिं नं यानाच्वनागु दु, मेपिन्सं नं यानाच्वनागु दु। व चाहिँ ज्याःगु नि। हजुर। आः, कन्हय् चाहिँ नि झी थाहां वये मफुत धायेवं तुं झी हरेस नं धकाः खतम जुल नि। आः छुं ज्या चाहिँ नि जिं थ्व प्रोग्राम गुलि चले याये, न्ह्याबलें थ्व हे खः धकाः छि हरेस नं धाःसा ला, हजुर। कन्हय् झीगु भाय् गबलें थाहां वइ। आः झी थन थ्यंक ख्वपय् थ्यंक वइच्वनागु कारण छु, झीगु लागि झीसं यायेमाः नि। हजुर। धइगु छगू भावना व चाहिँ दइच्वनेमाः नि। आः दइच्वंगु दु। हजुर। जिं अझ नेवाःतय्के जागृत जुयावइच्वंगु दु। उकी उदाहरण देऊ, अबलय् झी 2-3 वर्ष न्ह्यः छकः 4 गते गु फिबो ख्यः, माइतीघर धाइ नि, अन गु नेवाःतय् एकता क्यन नि। हजुर। अबलय् जिं खना कि अबलय् वनाबलय् अरे 80-85 वर्ष जूपिं बुढाबुढी तक तुतां ज्वना वल। हजुर। व धइगु छु ला, झीके नेवाः भावना दनि नि, झी कन्हय् सुनामीया लः जुयाः दन धकाः धाःसा थज्याःपिं दक्वसितं चुइकायंकी तिनि। अय्‌जुयाः व दिन वइतिनि, अवश्य वइतिनि व छकः। गु गुथि विधेयकया झ्वलय् चाहिँ दक्व माइतीघरय् मुनाः व छगू दिं छप्पँ जुइ, छगू दसु क्यन मला। तर थौंकन्हय् छु जुयाच्वंगु, गन सडक विस्तार जुयाच्वंगु दु, गन फास्ट ट्र्याकया नामय् चाहिँ नेवाः बस्ती अतिक्रमण यानाच्वंगु इलय् चाहिँ अब व थाय् च्वंगु जक यानाच्वंगु खः, जिमिथाय् मयानि धकाः छगू थासय् च्वंपिं चाहिँ ल्वानाच्वंगु दु धाःसा छगू थासय् च्वंपिं चाहिँ सुंक च्वनाच्वंगु दु। व चाहिँ झीगु थः हे मनूतय्त यानाच्वंगु खः धकाः चाहिँ थीथी थाय् च्वंपिं मनूत चाहिँ छाय् अन वनाः चाहिँ सः थ्वय्का मच्वंगु जुइ? सः थ्वय्के मच्वंगु धइगु हे जिं न्हाचः धया नि। नेवाःतय्त गय् यानाः ल्वाकेगु ले, नेवाःतय्त गय् यानाः फुटे यायेगु ले। व चाहिँ नि मेगु थीथी पार्टीपिन्सं यानाच्वंगु दु, व नेवाःतय्सं थुइके माली का। आः व थुइकेगु ज्याझ्वः धइगु मतलब छिं नं छगू किसिमं, जिं नं आः हरेक प्रोग्रामय् नं जिं स्टेज नाटक जुइबलय् थ्व चिज धयाच्वनागु दु। आः जिं म्हिगः छगू स्ट्याटस तयागु छु धकाः धाःसा, आः झी तसकं बांलाःगु खँ खः, स्वनिगलय् अनिवार्य रूपं नेपाल भाषा ब्वंके माः धाल का। आः उखुन्हु तिनि नेपाल भाषा खलःपिन्त ज्वने यंकल का। आः नेपाल भाषा ब्वंके नं माः धाये, थुकी चाहिँ नि नेपाल भाषा खल धकाः ज्वंके नं यंकेगु धायेबलय् नेवाःतय्सं आः थन थाय् लाक थुइके माली का। हजुर। नेवाःतय्सं थ्व चिज हे थुइके माल कि छखे चाहिँ नेवाःतय्त थकानाच्वंगु दु, छखे क्वकानाच्वंगु दु का। हजुर। आः कन्हय् जिं स्यू कि जि न्ह्याथाय् वनेबलय् नं जि आः इमेज च्यानलय् ज्या यानाच्वनागु दु, अन नेवाः मखुपिन्सं जि नेवाः खः ला धाये, ततःननं वल थें धाये, हेपय् यायेत सनी। अले जिं नं धाये, त्यसो भए तिमीहरूले भिन्तुना भन त। न्हाय्कं धाःसा फु ला छिमिसं? जिमिगु भाय् धइगु जिमित तःधं का। हजुर, न्ह्याक्व भाय् वःसां जिमित तःधं का। जिं ला तपाईँकै च्यालेन्ज रूपं वने दु नि। गु नकतिनि नं धयादिल छिसं, नेवाः भाय् ल्हानाः चाहिँ ज्वन धकाः। खास जूगु छु खः? खै थ्व राजनीतिकरण जूगु खः कि या धात्थें हे भाषा ल्हानाः हे वय्कःयात चाहिँ जेलय् तःगु खः? आः जिं थन थाय् लाक छगू छु धाःसा, जि थ्व हे झ्वलय् अन बालाजी वनाबलय् अन मनूतय्सं भाय् ल्हानाः ज्वंगु मखु, वं चाहिँ नि फुइँ क्यन थें धाल। यदि वं अन मखु शब्द प्रयोग याःगु खःसा पुलिसतय्सं, सम्बन्धित मनूतय्सं थ्व मनुखं थज्याःगु शब्द युज यानाः जिमिसं ज्वनागु खः धकाः इमिसं स्पष्टीकरण थ्व सञ्चार माध्यम कथं बीमाली नि। मखु ला? हजुर। आः जब इमिसं चाहिँ जिमिसं नेवाः भाय् ल्हानाः ज्वन धकाः धयाच्वन, यदि नेवाः भाय् ल्हानाः ज्वंगु मखु, मेगु हे कारणं ज्वंगु खःसा व ला सञ्चार माध्यम उलिमछि दु, स्पष्टीकरण बीमाली का। आः व नं मबिल धाःसा ला झीसं थुइकेगु ला व हे जक खः। हजुर। भाय् ल्हानाः चाहिँ ज्वंगु धकाः थुइके माल। कि मखुसा झी सञ्चारकर्मीतय्त झीत थुइका वयेमाली। वय्कःपिन्सं भाय् ल्हानाः ज्वंगु मखु, वय्कःपिन्सं मखु शब्द युज यानाः ज्वंगु खःसा धायेमाली नि। हजुर। मखु ला? व नं मधाल धाःसा ला झीसं छु थुइकेगु ले? थुइकेगु ला थ्व हे खः। अय्जुयाः जिं धायेत्यनागु छु धाःसा, आः नेवाः भाय् स्कुल खोले, स्कुलय् चाहिँ नि कम्पलसरी यात, तर कन्हय् हानं चाहिँ नि दक्वं झी मस्तय्त नेवाः भाय् सय्केगु सय्केगु लिपा थासय् छुं नं मन्त धाये, अथे ज्वने यंकल धाःसा हानं गय् यायेगु ले? अय्जुयाः थ्व जिं धायेत्यनागु छगू व्यंग्य रूपं झीसं आः थुइके माल नि, नेवाःत छु जुइ माल, झी गय् जुइ माल धइगु थ्व थुइके माल धइगु खः जिं। हजुर, थ्व परिस्थितिके चाहिँ छम्ह कलाकार, छम्ह सञ्चारकर्मीया भूमिकायात छिसं गथे यानाः मूल्यांकन व विश्लेषण यानादी? थ्व परिस्थिति धइगु छम्ह सञ्चारकर्मी जुयाः झीसं खःगु चिज न्ह्यःने हये माल का। आः छिं नं माल, जिं नं माल का। आः तथ्य, सत्य तथ्य छु खः? हजुर। मखु ला? आः झीसं मस्यूगु चिजय् सम्बन्धित मनूतय्सं झीत धायेमाल, थ्व थ्व कारणं थथे जू नि धकाः। व चिज चाहिँ नि इमिसं आः थौंकन्हय् ला तुरुन्त छुं नं जुल धाःसा मोबाइलं खिचा यानाः फेसबुकय् तयेगु जमाना। हजुर। आः अथे यानाः तयाबी माल वय्कःपिन्सं। व चाहिँ जुइमाः धइगु का। सञ्चारकर्मीतय्त बांलाक खःगु खँ इमिसं नं धायेमाल, अले झीसं नं खःगु खँ क्यनेमाल। हजुर। मखु ला, झी सञ्चारकर्मी जुयाः, झी छम्ह कलाकार जुयाः, झीसं नं खःगु चिजय् चाहिँ नि थ्व चिज ठीक जू, थ्व चिज बेठीक धकाः झीसं नं धायेमाः। आः मेगु छता न्ह्यसः न्यनाच्वना, गथे कि कलाकार धाइ चाहिँ देय्‌या गहना धकाः नाला काइ। अले थः छम्ह कलाकार जुयाः थीथी थासय् झायादीबलय् चाहिँ मेपिं कलाकारपिन्त याइगु व झी थ्व जातीय कलाकारपिन्त याइगु व्यवहारय् चाहिँ गथे ताय्कादिया? समानता दु कि मदु वा भिन्नता? भिन्नता ला भचा भचा याः, मखु ला। याःसां चाहिँ झी थःथासं झीसं क्यनेमाः प्रस्तुति, झीके दु ट्यालेन्ट झीसं क्यने वयेमाः दु नि। आः व स्वाभाविक रूपं जुयाच्वनी का। हजुर। आः थन जक मखु, थ्व संसारय् जुइगु चिज खः का। झीसं आः जि पिने मवःसां जिं थ्याक्क पिनेगु वस्तुस्थिति ब्वनाबलय् चाहिँ हरेक थासय् जुयाच्वनी। यदि इमिसं झीगु प्रस्तुति बांलात धकाः धाःसा झीत नं सम्मान याइ नि। व ला पक्का जिमिसं धइ नि वीरगञ्जय् वनाबलय् अन गु झीगुपट्टि, इमिसं अन धिमय् थाइबलय् लाखे नाच क्यनाबलय् ला ओ इपिं थुलि एक्साइटिङ जुल कि थुलि गजब जुल, ओ लाखे नाच धइगु थथे जुइ धकाः। ए, मनूत ला एकदमै प्रभावित जुल। अले व खंसां नं झीत ला थथे मानय् न्हल कि दु नि। आः इमिसं, थन च्वंपिं नेवाःत वइ खालि वये म्ये जक हाली थथे मखु। हजुर। झीगु कला संस्कृति थुलि बल्लाः धकाः जिमिसं क्यनागु दु। अन जुल, धरानय् वनाबलय् जुल, धनकुटाय् जुल। अझ जिमिसं जोमसुमय् छकः सुटिङ याः वनाबलय् नं झीगुपट्टि छगू जक क्यनाबलय् इपिं गजब दु नि। हजुर। अन ला यक्व भोटेभिटे तामाङत दु, इमिसं झीगु नेवाः प्रोग्राम नं स्वः खनी। नेवाः प्रोग्राम स्वइबलय् झीगु खँल्हाबल्हा जक स्वइ मखु, जिं आः समय बजि न्ह्याकाच्वनाबलय् हरेक थाय्‌पट्टि जात्रापात्रा क्यना दु नि। अले इपिं एकदमै प्रभावित का, ओहो, छिगु ज्याझ्वलय् ला थथे थथे जात्रा नं वः खनी सा धकाः। अले जिं व जात्राया विषयलय् नं थुइका वया। थ्व जात्राया महत्व धइगु थ्व खः, थ्व जात्रा थ्व कारणं यानातःगु खः धकाः। हजुर, हजुर। आः धयादिसँ, नेवाः कलाकारत चाहिँ ताःई तक म्वानाच्वनेगु निंतिं चाहिँ छु यायेमाली थें च्वं? गुलि नं समय बजिपाखे हे न्हू न्हूपिं कलाकारत वयाच्वंगु दु, तर इपिं ताःई तक चाहिँ दयाच्वंगु खने मदु। उकिया निंतिं चाहिँ छु यायेमाली थें च्वं? मखु, ताःई तक दइच्वंगु छु धकाः धाःसा झी थ्व कलाकारत निरन्तरता बीगु खने मदु। क्षेत्र निरन्तरता बीत धइगु दकलय् तःधंगु विडम्बना छु धकाः, आः थन थाय् लाक छिं बांलाःगु छगू न्ह्यसः तयादिल। आः छिगु नं थ्व टेलिभिजन जुल, कन्हय् थुइत आर्थिक ग्वाहालि मन्त धकाः धाःसा, कन्हय् थ्व ज्याझ्वः नं झीसं बुलुं बुलुं बन्द यानाबलय् दकलय् तःधंगु धइगु हे आर्थिक स्रोत खः। हजुर। तर छगू जिं थ्व टेलिभिजन मार्फत छगू झी नेवाः उद्योगपतितय्त जिं छु विशेष इनाप याये धकाः धाःसा, झी नेवाः उद्योगपतितय्सं यक्व नेपाली थ्व ज्याझ्वलय् स्पोन्सर यानाच्वनी दु नि। कम से कम जिं आः हाकनं छकः जिं विनम्र झी नेवाः उद्योगपतितय्त जिं छगू विनम्र अनुरोध याये दु नि थ्व ज्याझ्वः मार्फत। कम से कम वय्कःपिन्सं नेपाली भाषाय् म्ये म्येबलय् 75% स्पोन्सर तःसां कम से कम झीगु लागि 25% जक स्पोन्सर तल धकाः धाःसा झी ला न्ह्याबलें न्ह्याके फइ नि। आः छिगु ज्याझ्वलय् नं, थ्व ज्याझ्वलय् नं कम से कम उलिमछि नेवाः उद्योगपति वास्तवय् धायेमाःसा नेपालय् दकलय् धिबा दुगु उद्योगपति नेवाःत दु नि। वय्कःपिन्सं छुं भचा पर्सेन्ट जक हरेकया लागि बियाबिल धकाः धाःसा ला झी ला ताःहाकः म्वाइ नि। आः मदुगु कारण थ्व हे का दु नि। अले नेवाःतय् प्रोग्रामय् भचा बिचाः हे तइ मखु। तर जिं वय्कःपिन्त हाकनं छकः इनाप याये, गुलि नं नेवाः उद्योगपति दु, वय्कःपिन्सं हरेक बांलाःगु ज्याझ्वलय् भचा भचा स्पोन्सर यानाबिल धकाः धाःसा झीगु कन्हय् लङ लाइफ जुइ दु नि त। हजुर। आर्थिक कारणं हे निरन्तरता बी मफु खः ला? आर्थिक कारणं खः, प्लस चाहिँ नि आः झी थ्व नेवाः खलः पुचः गुथिपाखें दु नि। आः आर्थिक कारण जक माः धइगु नं मदु। झी, छि, जि सन्चो, जिं स्टेज प्रोग्रामत यता उता याइ मखु ला। आः झी गुलि नं खलः पुचः दु, कन्हय् सपोज जिं छगू संकिपा दय्कल धाय्का। आः व संकिपा क्यनेगु ला थाय् माल नि मखु ला। हजुर। आः व क्यनेबीत थौंकन्हय् ला एकदमै कम्पिटिसन जमाना। उलिमछि खलः पुचःतय्सं छगू खलः पुचः छगू छगू जक च्यारिटी सो क्यनेबिल धकाः धाःसा अले ला बल्लात नि झी। आः व नं मजुयाच्वन दु नि। हजुर। आः थन थाय् लाक आर्थिक खँ मखु कि खलः पुचःपिन्सं नं झीत नं ग्वाहालि यायेमाल। संकिपा दय्कीपिं, टेलिफिल्म दय्कीपिं, हरेक किसिमपिन्त गुकथं ग्वाहालि यायेमाः ले। हजुर। आः व यात धकाः आः कन्हय् जिमिसं स्टेज प्रोग्राम क्यनेबलय् स्टेज आः थौंकन्हय् ला न्हापा न्हापा ला जिं यक्व हे थ्व लय्ताः च्वय् भोलेन्टियर ज्या नं यक्व याना, आः थौंकन्हय् ला भचा भचा पारिश्रमिक नं बी मखु ला। हजुर, आः व धइगु एकदमै मेहनत यायेमाः नि न्हूपिन्सं। जिं व जमानाय् कम से कम चाहिँ नि, झन्डै झन्डै धाय्के 5-6 वर्ष तक ला जिं हरेक थासय् फ्री फ्री नं यानाच्वनागु दु। व छाय् धकाः जिं यदि व टाइमय् फ्री नं याःगु मखुसा थ्व थासय् थ्यनी हे मखु नि। आः कुछ पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है धकाः धइगु झीसं धैर्य नं दय्केमाः। मखु ला, आः गन स्टेजय् यायेबलय् कन्हय् बांलात धकाः धाःसा ला कन्हय् पारिश्रमिक ला बिस्तारं दइ जुइ नि। हजुर। तर गुगु नकतिनि धयादिल, झी थ्व व्यापारीपिन्सं चाहिँ स्पोन्सर याःसा चाहिँ कलाकारत म्वाये फइ, अले थ्व झीगु पति ज्याझ्वःत बांलाक न्ह्याके फइ धयाः खँ वयाच्वंगु इलय् चाहिँ आः थ्व नेवाः च्यानलत नं न्हियान्हिथं थें बढे जुयाच्वंगु दु। तर झीगु मार्केट चाहिँ तर चिधं। हजुर। स्वकुमिपिं यक्व मदु। थ्व परिस्थितिके चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ गथे यानाः चाहिँ ग्वाहालि याइ जुइ? वेल, झी ज्याझ्वः दय्कीपिन्सं मात्र नेवाःयात जक फोकस मयासें, आः जिं धया नि, छम्ह झी नेपालय् जन्मे जुयाः झीसं हरेक भाषाभाषी ल्हाये ज्यू। आः छिगु प्रोग्रामय् नं कन्हय् छम्ह नेवाः मसःम्हपति नं हयाः वं नेवाः भाषाय् छुं नं विज्ञ दत धकाः धाःसा वं नेपाली भाषां इन्टरभ्यू तयाब्यूसां ज्यू। व नेपाल भाषाय् इन्ट्रेस्ट जुयाः कन्हय् छम्ह थन मनू वयाः थन झी ख्वपय्‌पति जात्रापात्रा ला छिक तःधं नि, तजि एकदमै धनी नि जात्रापात्रा। हजुर, हजुर। व विषयलय् व नेपाली धाःसा व तयाब्यूसां ज्यू दु नि। अले वं तल धकाः धाःसा, वं नेपाली भाषा नवात धाःसा कन्हय् 20 जवान भ्युअर्स अन बढे जुइ नि। थ्व चिज नं झीसं वाः चाय्‌के माः दु नि। गुलि नं नेपाल भाषाय् टेलिभिजन दु, खालि नेवाः, नेवाः, नेवाः धकाः धया जुइ मज्यू। गबलें गबलें झीसं खँग्वःत छ्यलेबलय् नेपाली खँग्वः छ्यंसां छुं पाइ मखु दु नि। आः खँग्वःत झीसं छ्यलेगु छि जि बांलाक नेवाः भाय् ल्हाये सःपिन्सं व ल्हाये अलग हे जुल। हजुर। आः गुलि छगू हिसाबं धायेमाःसा न्हापा न्हापा ज्वजलपा धाये हे चलन मरु का। आः व गय् जुया जुल धाःसा एफएम याना जुल। हजुर। थ्व हे माध्यम खः दु नि झीसं सय्‌केगु। आः कन्हय् झीसं न्हू न्हू खँग्वःत झीसं छ्यले फत धकाः धाःसा, हजुर। कन्हय् आः छगू न्हू खँग्वः छ्यले फत धकाः धाःसा, ए, थ्व धाःगु छु ले धकाः मेपिन्सं इन्ट्रेस्ट तइ। अले ए, थ्व खँग्वः झीसं छ्यले माःनि धयो बिस्तारं ज्यू नि दु नि। हजुर, हजुर। तर थौं नं छु लहर वयाच्वंगु धाःसा संकिपा दय्‌केमाः, जिं प्रड्युसर या, जि अथें क्वय् म्हितेमाः धकाः दक्व ज्या चाहिँ छम्हेस्यां यानाः चाहिँ क्वालिटी मेन्टेन मजुयाच्वंगु खँ नं थन खने दयाच्वंगु दु। व क्वालिटी मेन्टेन यानाः भ्युअर्सत सालेगु निंतिं चाहिँ छु यायेमाली? व हे ला छगू ज्यू मनूतय्‌सं थः नं लगानी यात, थः हिरो जुइमाः, थः हे परिवारत, व मानसिकता चाहिँ नि हटे यायेमाः का दु नि। हजुर। यदि क्वालिटी मेन्टेन यायेगु खःसा, यदि व लगानीकर्ता बांलाःम्हपति कलाकार, सक्षम कलाकार खःसा जूसां ज्यू, छुं नं मगाः। आः जिं छितः धाइ नि, गुलि नं म्युजिक भिडियो दय्‌केबलय् धिबा तइ मखु ला। आः थ्व धाये ला मज्यू खः, म्हितकि थः म्ह्याय् थें न्याम्हपति हिरोनी दय्‌काः म्हिती। हजुर। जि ला कन्हय् ला अन म्ह्याय् व अबु प्याखं ल्हू थें जक थथे जुइ मज्यू ल्यू का। छपु ल्वय्‌क, क्यारेक्टर ल्वय्‌क झीसं प्ले यानाः क्यने फत धकाः धाःसा अले उकिया क्वालिटी मेन्टेन जुइ का। हजुर। व न्हापा गुलि नं म्युजिक भिडियो संकिपात निर्माण जुल, मला उकियापति क्वालिटी व थौंकन्हय्‌गु क्वालिटी मेन्टेन मजुयाच्वंगु दु। व मेन्टेन यायेगु निंतिं चाहिँ छु छु चुनौती चाहिँ वयाच्वंगु दु? आः जुयाच्वंगु दु। आः बिस्तार बिस्तार क्वालिटी मेन्टेन जुयाच्वंगु दु नि। अले थ्व हे बावजुद जक छिं न्हाचः झीगु ख्यः भचा चिधंगु कारणं यानाः चाहिँ नि आः थुलि दय्‌केगु का थथे दय्‌केत। तर छगू निगू उदाहरण त गयो दु धकाः झीसं कम खर्च यानाः नं बांलाःगु भिडियो दय्‌के फु नि। आः उकिया उदाहरण स्वरूप ला जिं धाये ला मज्यू, जिं थः हे म्हितागु छगू भिडियो दु, कन्हय्‌निसें नतुइ मखु धाःपति छगू भिडियो दु मखु ला। हजुर, हजुर। धायेमाःसा, दला आःतक मध्ये चाहिँ नि यक्व हे दक्व म्युजिक भिडियो मध्ये दक्व कम खर्च यानाः दय्‌कूगु जुइ का। तर यक्व हे चले जुल दु नि। आः उकिया चाहिँ धायेबलय् नेपाल भाषाया ख्यलय् गु युट्युब अले प्रसारण यायेगु झ्वलय् चाहिँ नि 3-4 नम्बरय् लाः वः छु। हजुर। अले ट्रेन्डिङय् लात। सुरु सुरुइ चाहिँ नि व उखे सः नं अपाय्‌सं बांलाः, तर न्यंलिसे मनूतय्‌त बांलाः। जब चाहिँ एफएम जक याये जुल, ए, थ्व गयो बांमलाः मेर। जब व भिडियो पिहां वल, जिमिसं छगू चितलाङय् वनाः याना मखु ला। आः ला जि गुलि थाय् वनीबलय् दक्वस्यां व कन्हय्‌निसें नतुइ मखु, उखे नं म्हसीक च्वंगु दु। ए, हजुर। छिगु ला थ्व म्युजिक भिडियो ला गयो बांलाः, गयो न्ह्यइपुसे च्वंगु यात। कम धिबां नं बांलाःगु दय्‌के फु धइगु का। व जक मखु, जिं मेमेगु नं म्युजिक भिडियोत अथे दय्‌केबलय् मेपिन्सं नं कम धिबां नं बांलाःगु क्वालिटी दय्‌के फु नि। हजुर। आः उखे दय्‌कीपिन्सं बिचाः यायेमाल का। आः कन्हय् लाखौं लाख, जिं स्यू अनुसार 2-3 लाख खर्च यानाः दय्‌कूगु भिडियो चले मजुयाच्वंगु दु। आः धिबा जक खर्च यानाः छु याये धइगु का। हजुर। धिबा जक खर्च यानाः बांलाःगु क्वालिटी पिहां वइ मखु दु नि। उखे विषयवस्तुत, कलाकार छनौट यायेबलय् उकिया कहानीत गथे खः, व चिज झीसं प्रस्तुत याये फत धाःसा बांलाःगु क्वालिटी पिहां वइ का। आः धयादिसँ, झी थ्व गुलि नं कलाकारत दु मला, छि कलाकारतय् रूपय् हे थीथी थासय् नं जाः नं हिलादी धुंकल, स्थापित रूपय् छिगु अन म्हसीका नं दु। छिगु नां जक काय्‌सां नं गाये धुंकल नि आःया अवस्थाय्। थीथी थासय् चाःहिलेगु झ्वलय् चाहिँ गुबलें ल्वःमनी मखुपति अयुपति अविस्मरणीय क्षण दु कि मदु? व ला यक्व यक्व हे दु का। अविस्मरणीय क्षण दु ला। जिं न्हाचः त्रिशूलय्, त्रिशूल महोत्सव जूबलय् जिं गु ख्यालः क्यंगुबलय् अन जिमिसं नेपाल भाषां ख्यालः क्यने धकाः बिचाः यानाच्वना। अले अन द लुमं का राम सर, नेपाली कांग्रेसया पति अबलय् झी थ्व अर्थमन्त्री सु, स्वम्हपिं मन्त्रीत दु। अले जिं पासापिं, तर जि गुलि नं कलाकार स्थापित जू खः, जिमिगु समीपजिपिं कलाकारत दक्वं छगः छगः थां खः। जि याकःचा जक स्थापित मखु कि सुरेन्द्र मानन्धर धायेबलय् जिमि समीपजिपिं दक्वं टिम द लुमंके माः का। हजुर। जि याकःचा जक छुं नं जुइ मखु, दक्वं पासापिनिगु साथं याना। अले अन वनाबलय् झी रेवन्तलाल श्रेष्ठ जि वनाबलय् अन नेपाल भाषां ख्यालः क्यने, अले जिं थेक बिचाः याना, रेवन्त दाइ थन नेपाल भाषां क्यना जुइ मखु, जिं आः हे ख्यालः छगू जिं नेपालीं दय्‌के धायेगु खः का। जिमिसं 10-15 मिनेट अन तयार यानाः अन हे क्यनागु, वय्‌कःपिं न्हाय्‌पनय् दुहां वनाः जिमिगु बारे चाहिँ नि वय्‌कःपिन्सं धाःगु ठीक जू धकाः प्रतिक्रिया ब्यूगु चाहिँ नि तसकं आः तक नं लुमं का व चिज चाहिँ नि। थाय् परिस्थिति कथं चाहिँ झीसं चाहिँ थःगु प्रतिभा चाहिँ न्ह्यब्वये फल धाःसा चाहिँ छाप त्वःते जुइ। व ला पक्का खः। अझै व ला जुल छगू लुमंके बहःगु, अले छगू दुःखया खँ चाहिँ दु कि मदु ले आः तकया इलय्? थ्व सञ्चार क्षेत्रय् लगे जुयाः, कलाकारिता क्षेत्रय् लगे जुयाः चाहिँ थथे जुल धकाः। दुःखया खँ छु धकाः धाःसा, आः छिं नं ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु मखु ला। आः छिं नं दकलय् लिपा धाइ नि, मगाः मचाः छिं छिकपिन्सं कुंखिनादिसँ धाइबलय् दुःखया खँ छु धकाः धाःसा झीसं छिं जिं थ्व संघर्ष खः। मखु ला, थ्व भाषाया ख्यलय् छिं ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु धइगु थ्व संघर्ष। जिं ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु धइगु झी भाषायात थकायेमाःगु संघर्ष खः। व संघर्षय् मनूतय्‌सं, ए, थ्वं थथे नं यात का, थथे नं यात का, तप्यंक धाइगु बांमलाः, सुझाव बियादिसँ। तर सुझावया रूपय् कुंखिनादिसँ। व चाहिँ नि याये माःथाय् तप्यंक कुंखिना, द जक मखु, छितः जक मखु, गुलि नं म्युजिक भिडियो दय्‌कीपिं, गय् दुःख यानाः म्युजिक भिडियो दय्‌की, गुलि कलाकारत छगू म्युजिक भिडियो दय्‌केत, छगू संकिपा दय्‌केत गुलि दुःख याइ वय्‌कःपिन्सं। ठीक जू, बांमलाक दय्‌कल जुइ, तर वय्‌कःपिन्त तप्यंक कुंखिनादी मते, सुझावया रूपय् कुंखिनादिसँ। थ्व हे का दुःखया खँ। तप्यंक तप्यंक धाइ, द जक मखु, छितः जक मखु, गुलि नं कलाकारपिं दु, वय्‌कःपिन्त झीसं सुझावया रूपय् कुंखिने माःनि। व जो विनम्र अनुरोध। अज्याःगु सुझावत वःगु दु कि मदु? द ला दु। जिं ला वा द्वपं जक बियाच्वंगु दु? मखु, द बबिन्द जिं तप्यंक द न्ह्यःने धयादिसँ धकाः धायेबलय्, अले थथे, थथे, थथे नि धकाः। आः ला दक्वस्यां धाइबलय् जिं हरेक सुझाव चाहिँ नालाकाइ का। जिगु छगू बानी छु धाःसा जिमिसं समीर बज्यू, चाहे सुटिङ याः वनेमाः, जि आः थौंकन्हय् समीर बज्यू जक आबा द मजुसे जिं फुकथं हरेक निगू स्वंगू टेलिभिजनय्, जस्तै नेपाः च्यानलय् जुल, नेवाः एचडी जुल, जिं अन प्रोग्राम न्ह्याकेत ग्वाहालि यानाच्वनागु दु, जि थः हे आबद्ध जुल। व धइगु मतलब छु धाःसा गन बांलाःगु क्वालिटी दक्वं टेलिभिजन चले जुल धाःसा कन्हय् झी थाकुइ नि। आः न्हापा जक जिं न्हापाया टाइमय् झीसं झीगु सः न्यनेत पियाच्वनेमाः, आः ला म्वाःल नि। आः ला हरेक टेलिभिजन जुल झीगु नेपाल भाषाया वल नि। थ्व हे का झी आः बिस्तारं त्यानावः धइगु हे। झीगु थ्व धइगु चिजय् न्हापायापिं अग्रजतय्‌सं गु छगू बीज रोपण सकने नेपाल भाषायात म्वाकेमाः। थ्व हे वय्‌कःपिनिगु देन हे खः छु। आः झीसं नं बांलाक यानावन धाःसा कन्हय् ला छाप बांलाक त्वःतइ नि। अय्‌जुयाः झीसं संघर्ष चाहिँ नि यायेमाः। हजुर। निरन्तरता यानाच्वनेमाः। अले मेगु छगू खँ, गुलि नं ख्यालः क्यनादी नि, ध्याचू न्यंकादी, अले छं चाहिँ थथे यानाः ध्याचू न्यंकल धकाः चाहिँ व नेता कार्यकर्तापिन्सं चाहिँ व चाहिँ नि धाः दु कि मदु? व चाहिँ नि धाः, व धम्की वःगु दु कि मदु? धम्की थ्यंक ला बी फइ हे मखु। आः धम्की धइगु ला झी धम्की खनाः ग्यानाच्वन धाःसा सुं नं याये फइ मखु। आः व चिजय् चाहिँ झी मग्याः मखु ला। धाइ का द, थथे यानाः ध्याचू न्यंके मज्यू, भतिचा थथे यायेमाः। तर ख्यालः धइगु हे छु ले? ध्याचू खः। ख्यालः धइगु जिं छगू झी नेता कार्यकर्तातय् जक मखु कि, आः थ्व जिं छकः नां कयागु झी थ्व चिहाकः संकिपा धेंधेंबल्लाः जूबलय् झी नेवाःतय् भित्र प्रतिस्पर्धा जूबलय् अन भतिचा धाँधली त जुल। अले धाँधली जूबलय् थ्व चिज याये मज्यू छिमिसं, जिं सुझावया रूपय् धयाबलय् मखु धकाः थःथः हे जुयावंबलय् अले जिं छगू ख्यालः क्यनाबलय् व चिज अन हे प्रस्तुत यानाबी, अले द धाल का छं थथे चाहिँ नि तप्यंक धाये, छिमित धयाः नं मानय् मजुसे जिं ख्यालःया रूपय् प्रस्तुत याना। अले ख्यालःलय् थथे धाये मज्यू, ख्यालः धइगु विधा छु? ख्यालः धइगु हे ध्याचू न्यंकेगु विधा खः। व याये माल, मखु ला, जिं फुत जिं यानाबिया धकाः धयाबिया। छु याये मखु ला। निशब्द जुल अले वय्‌कःपिं नं। तर ध्याचू चाहिँ ध्याचूके जक सीमित जुयाच्वन ला थौंकन्हय्? मखु, मखु। व गन नं यानाच्वन, गन नं ध्याचू दइ मखु, अन चाहिँ नि विकृति त रोके जुइ मखु दु नि। व ध्याचू सीमित मखु, झी हरेक क्षेत्रय् ध्याचू मन्त धाःसा विकृति रोके जुइ मखु। आः कन्हय् झी राजनीतिक ख्यलय् नं छुं ज्या छगू सत्ता पक्षं न्ह्यःने लात धाःसा ज्या यानाच्वन, विपक्षीतय्‌सं वय्‌कःपिन्त खबरदार मयात धकाः धाःसा वय्‌कःपिं झन न्ह्याः वनी नि। अथे धइथें चाहिँ नि झीसं ध्याचू मन्यंकल धकाः धाःसा वय्‌कःपिं झन विकृति त झन बढे जुया वइ नि। अय्‌जुयाः ध्याचू चाहिँ नि माः। हजुर, खँल्हाबल्हाया थ्व क्रम चाहिँ क्वचायेत्यंगु दु। आः थन थ्यंक झाये धुंकाः मला थुलिमछि खँ कलाकारिताया रूपय् व थन न्ह्यब्वये धुंकाः चाहिँ छिगु पति ध्याचू वा डायलग मन्यंसे ला गाइगे मखु। छु न्यंकादी? आः झी थ्व जिं न्ह्यइपुसे मखु कि छगू झी नेवाःतय् विषयलय् जिं छगू कविता च्वयातःगु दु। थ्व कविता हरेक थासय् यक्वस्यां यय्‌कूगु दु। द व हे छगू कविता धाये मास्ति वल। ज्यू ला। व हे छगू मखु ला। जिं ठ्याक्क छकः लुमंके, छथाय् निथाय् ल्वःमंसां जिं छकः हाकनं धाये। धयाच्वनी न्ह्याबलें झी बाज्या अजि, म्वाका तयेमाः झीसं थःगु तजिलजि। धयाच्वनी न्ह्याबलें झी बाज्या अजि, म्वाका तयेमाः झीसं थःगु तजिलजि। अय्‌जुयाः त्वःसकल इमिसं झीगु लागि संस्कार व गुथि। तर व हे गुथि बचय् याःवंपिन्त उखुन्हु नकहल कथि। तर व हे गुथि बचय् याःवंपिन्त उखुन्हु नकहल कथि। कथि जक मखु, झीगु अधिकारया निम्तिं ग्वलि नं नयेत तयार दु, फयाः थ्व छाति। गुलि म्वायेगु झी थीथी पार्टीया च्यः जुयाः, गुलि म्वायेगु झी थीथी पार्टीया च्यः जुयाः, आः ला झी नं म्वाये सय्के माल नेपाःमिया द्यः जुयाः। नेवाः जुयाः, झी नेवाः जुयाः म्वाये सय्के, आः पार्टीया झन्डा त्वःताः नेवाः एकता जिन्दाबाद धाये सय्के। गबलय् तक झीसं थ्व धाये फइ मखु, अबलय् तक झी थाहां हइ मखु दुने। अय्जूगु निम्तिं नेवाः एकता जक मखु, थीथी भाषा भाषीपिन्सं नं, तामाङ गुरुङपिन्सं नं थःगु एकता क्यने मफुत धकाः धाःसा थन देशय् एक छत्रीय राज्य जुयाच्वनी का। अय्जूगु निम्तिं झी नेवाःतय्सं जक मखु, कन्हय् तामाङ, राई, गुरुङ दक्वसियां थःगु कला संस्कृति न्ह्याकाः थ्व देश झीगु नं खः। झी नेवाःतय्गु खः, तामाङतय्गु खः, शेर्पातय्गु खः, दक्वसियां थःगु अधिकारया निम्तिं ल्वाये बाकि दनि नि। थ्व झीगु संघर्ष पूमवःनि, अय्जुयाः संघर्षया लागि झी निरन्तरता जुइमाः। छिं नं छिगु थासं, जिं नं जिगु थासं, जिमि कलाकार, कलाकार थासं, उखे मध्ये झीगु कला संस्कृति कन्हय् धिमय् थाना जुल ला, कन्हय् नाय्खिं थाना जुल ला, कन्हय् बाजं थाना झीगु संघर्ष जारी जुयाच्वंगु दनि, झीसं थःगु अधिकार पूर्ण रूपं काये मफुनि। उकिया लागि जिं हाकनं छकः सम्पूर्ण नेपाःमितय्त इनाप याये कि झी छधी छप्पँ न्ह्याबलें जुयाच्वनेमाः, झीत न्ह्याबलें त्वाथलेत सनाच्वंगु दु। झी गुम्हं छु, गम्हं छु धकाः व झी थःथःगु राजनीतिक क्षेत्र रूपं जूसां कन्हय् झी छकः लिफः स्वयाः जि नेवाः जुयाः जन्मे जूगु खः, जि तामाङ जुयाः जन्मे जूगु खः, जि शेर्पा जुयाः जन्मे जूगु खः। अय्जुयाः जिगु अस्तित्व ल्यंकेत झीसं न्ह्याः वनेमानि, झीसं पलाः न्ह्याकाच्वनेमानि धकाः दक्वसितं जिं इनाप याये का। थ्व बाहेक ल्यं दनिगु छुं खँ दःसा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त धयादी फइ। स्वकुमि भाजु मय्जुपिन्त थुलि धाये कि झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त स्वयाः दकलय् अप्वः झी कलाकार जुयाः छम्ह सञ्चारकर्मी जुयाः इनाप यायेत नं जिं हाकनं छकः झी गुलि नं खलः पुचःत दु, वय्कःपिन्सं कलाकारपिन्त थें ज्याझ्वः न्ह्याकेगु झी टेलिभिजनयात अथे उद्योगपतितय्सं छुं भचा ग्वाहालि यानादिसँ नि। कन्हय् ग्वाहालि यात धाःसा थ्व झीगु तबिया जुइ नि, थ्व ख्यः अझ निरन्तरता जुइ। कन्हय् हरेक टेलिभिजन चाहिँ नि छगू जक टेलिभिजन झीसं दित धकाः धाःसा झीगु लागि तसकं दुःखया खँ जुइ। अय्जुयाः गुलि झीगु नेपाल भाषाया टेलिभिजनत दत, उलि झीगु लागि बांलाःगु चिज खः। उकित म्वाकेत स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं गुकथं ग्वाहालि याये फु ले? छगू टेलिभिजन जक मखु, हरेक टेलिभिजनयात नं कलाकारपिन्त नं थथे यानाः ग्वाहालि यानादिसँ। अले उद्योगपति लिसें खलः पुचःयात नं जिं विनम्र अनुरोध याये कि गु किसिमं जू ग्वाहालि यानादिसँ नि दक्वसितं। थथे यात धकाः धाःसा कन्हय् जिं थथे यानाः नवाये फइ, जि धुंकाः मेपिन्सं नं थथे यानाः इन्टरभ्यू बी वया दइ। कन्हय् मन्त धकाः धाःसा गथे यानाः इन्टरभ्यू बी वया, मखु ला? प्लेटफर्म दइ मखु। दइ मखु। हजुर, ज्याझ्वःस झायादिल, झीगु इनाप कथं थन थ्यंक झायाः थुलिमछि खँ ब्याकादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थन थ्यंक जितः ब्वनाः छुं नुगः खँ, धायेबलय् झीसं नुगः खँ धायेगु जुइ, तर जिं थन आन्द्राभरि हे खँ तयाबिया, खला। हजुर। थुलि मौका बियादिल, उकिया लागि नं छितः यक्व यक्व सुभाय् का। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया भादगाउँ विशेष ज्याझ्वःस विशेष खँल्हाबल्हा नेवाःयागु खः। थौं झीसं चाहिँ नेवाः कलाकार, नेवाः सञ्चारकर्मी सुरेन्द्र मानन्धरजु नापंयागु खँल्हाबल्हा नेवाःयागु खः। वय्कलं धया हे दिल, झी थ्व नेवाः सञ्चार गृहत ताःई तक म्वाकातयेगु निंतिं चाहिँ नेवाः उद्योगपतिपिन्सं चाहिँ छुं भचा ग्वाहालि यानादिल धाःसा चाहिँ छुं भतिचा झीत न्ह्याः वनेत नं अःपुइ धकाः नं धया हे दिल। नापं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ थःगु मांभाय्‌यात माया मतिना यानाः थः नेवाः दथुइ चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हायेत नं वय्कलं इनाप यानादीगु दु। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं छितः स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि भादगाउँ विशेष दँ वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।